लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे खबर छत्तीसा म। आजादी के 70 साल अउ शुद्ध पेयजल के मोहताज, अइसे स्थिति हे प्रतापपुर विकासखंड के ग्राम पंचायत सेमरा खुर्द के मुरियापारा के। सेमरगड़ा के हे, जिहां कोराकू जनजाति के लोगन निवास करथे, जिहां एको ठन हैंडपंप नइ होय के कारण उमन करीब 1 किलोमीटर दूर स्थित एक कुआं ले पानी लेके आथे, जेन ह मटमैला हे। ग्राम पंचायत सेमरा खुर्द के कोराकू जनजाति के लोगन मन रहिथे, जिहां लोगन पानी के एक-एक बूंद बर तरसत हे। आज तक शासन, प्रशासन अउ सरपंच सचिव द्वारा इकर मोहल्ला म शुद्ध पेयजल बर कोनो प्रकार के कोई पहल नइ करे गे हे, जेकर ले पानी बर करीब 1 किलोमीटर दूर पैदल चल के मटमैला कुआं के पानी लेके आथे अउ अन्य काम बर लाथे। कुआं के पानी पिए ले आए दिन छोटे लइका मन मौसमी बीमारी के चपेट म रहिथे, जेकर ले ग्रामीण मन बहुते परेशान हे। यहाँ पे हैंड पंप नहीं है? नहीं है। आप लोग कहाँ का पानी पीते हैं? कुआं का। अच्छा, इसका पानी पीने से बीमारी उमारी नहीं होता है? होवे, सर्दी खांसी भी होत रथे और यहाँ बहुत कीटाणु भी रथे। तो इसके लिए कहीं मांग उंग नहीं की आप लोग? करे थे लेकिन नहीं दिए। अच्छा, लगभग कितना परिवार रहता है यहाँ पे? पाँच, पाँच घर। हमन लहन पानी के दिक्कत है सबसे आखिरी। देखा ना कि बनी मजदूरी जाथी। अउ अने के समझ के 250-300 वोट है यहाँ। अउ समझ कि जितना हमर पंचायत में बनिस है, तितना में कुछ काज भाई विकास होइस है, कुछ काज नहीं होइस है, तो हमर पारा में एकदम कुछ अउ कुछ नहीं है। पानी सबसे दिक्कत है पिए का। रात बिकार बनी मजदूरी चल जाथी तो टारच बाती लेकर के पानी ले जाथी नल्ला में।